का लइके बा के चिल्ला ताले मार दत चुप हो जा तो निधारी इधर गए वो हमरा भी मान लियो री तारा भी नहीं मान तो का कर निधारी अरे इता तो नहीं अरे आओ अरे चुप चुप अरे हम बाबू कहां कैसा लइके बा मर दई तो चीना दर हुआ के चीनी दिन भर घुमत रहे ने तो चीनी अरे ऐसा लइके बा के अपन बाप के नहीं जाता रे कैसे है का हो अच्छा दी का भाले काहे लइके बा के रोवाला हुआ सा हमनी के रोवा तुम बैठा यहां के दे देनी है तो नहीं के जाती यहां लगे अरे भाई साल का वो खेलावा ना लेके के जाए करा लगे अरे हम ही ना खेलाएंगे तू खेला ता भी जाई नु तो तू ही ले ला दिन भर बाबू ए बाबू आवा ले ले अरे कार बिना मतलब के खाना करत रहेला पूरी अरे साल के कब जुआ खेलने से फुर्सत मिली दम नहीं हां आती है तू खिलावा ना तेरा भी पाई अरे चला भैया बात तू तरह खिलावा जाता है अरे चुप हो जा बाबू चुप हो जा अरे पानी ओके दूध पियावा नु ये तहर बोली भाषा हो नारी पाही दिन भर खाली गलती बोलत रहे बस लइका के रोआवत रे यार हम पगला गेल अरे उ जितना लइका के रो तो अपने मेकअप लाल लिपस्टिक में दिन भर परेशान रहे त लइका के का समरिया तो हम नहीं की संभाले हम लोग तो रहते भैया लगे नहीं जा अरे तो के लाज शर्म लगे के चाहे तन्नी बुढ़सा लइका बा ओके हम संभारी त अपने मेकअप पहनने दिन भर परेशान रहते बानी हमरा लगे रहते अब तो हमरा बुझाते रहे के लइका के बाप हम हानि के हमरा समाज में नहीं के आवत ई का बात नहीं जी ई का कहते तू हमरा भी रहत काहे नहीं के तब रहुआ जानी का नहीं का हाथ में रे काम मारला बिना काम का हमरा कहो का त तरह के बुढ़ा जाता रहेंगे तना के ऐसा भेटा नहीं के तो लइका तो ही के ना पता बहरा के आ जाए चुप रह का पता के पानी का बात का बेटा का मां का रिया लक्षण बड़ुए चुप रह कहा तरीका अरे मैं तो समझ तू तो ज्यादा अपने लइका के पचले वालू मार के तोर खोपड़िया फाड़ दे अरे तो ज्यादा पतो के गाड़ी दे तरह कहीं गाड़ी देत रहा वहनी के सूत उठ के घूमत रहे के बा भोरे से सांस ले त लइका का खाक चिनी रुआ के अच्छा तो सूत क्या तो तारा कैसे चिन्ह था हमरा चिन्ह दे रे एकरा ना चिन्ह तोरा तो हमरा नहीं के चिन्हत अरे चप्पल नहीं के जात दे यहां देख लो ई का लछन ना सुधारी बेटा पतला अपने त मरैबा करे हमरा के साथ मरवाई हां तू तो शांत रह बोला मत ना तो छुरा निकाल के मर्डर कर दे बाहर पकड़िए के दे पर चढ़ जाई ले लिया के बांध दे बुआ पकड़ी तू तो जा दे बस ये लड़का का अपने पछले वालू लड़का के पक्ष नहीं खिलेता पतो के तोहरा के ई कहता नहीं कि बुढ़ापा में कम से कम भगवान अपना सुघर मुंह देले बांधा सब अरे झगड़ा करावत के बिना काम के लड़का खिलावे के खिलावे के चाहिए ना बस खा के मोटा हराए से मोटा जा तुम्हार लड़का के कबो खेलैया ना बस जाके संगतियन के संगे जुआ दारू गांजा शराब कोल इज्जत माटी में मिला देना का देखला तू हो दिन भर वो घूमत रहत नी घर में रहती तब न लइको छिनी जैसे ना तू हमरा बेटा पर टूर के पड़ल बड़ तैसे नहीं बुढ़ा पड़ल बड़ हां ना तू हमरा बेटा के जिया देबो ना अरे तो हम का करत नी लइका हमें बाबूजी ओकरा में टूर के पड़ल रहल जे तोहने दू ना जानी पानी पीट के पड़ ये अपने जगह पे बिल्कुल सही रहले तू तो मत बोला रहे तो मार के तो हम के चल जाई माई बेटा तू ही रहिया घरे आई अरे नाच करी बेटा नहीं खिचिन तो के नहीं के हम का कोई बेटा नहीं के अरे तू का के रह रही त का चिन्ही ओका के ता के चिन्हता ना तो तू खेला तो सब काम माने कि हम गोदी में एगो लइका लेके सब काम कैसे करी तो बाहर आ रहता चार गो आदमी में ओकरा जाए के बाया लइका खेलाई हे बोल अच्छा एगो बात बता हूं तनी बुढ़सा रहला त माऊ लेके खेलाव तली पूछ ली ले बाबू तारा जी में काम ना रहे तो तू खिलावत रह हमारा लइका ना खेली नहीं काम तोरे घूमत रहली इनका रात नया लोग ना पढ़ल नहीं के माई बाबू ना पढ़ावला ना लिखावला निका के ना ये कोर्ट देखला ना कचहरी देखला ना लोग देखला ना बलवा के देखला नहीं अयो सती उनके दिन हम लइका खेलावत रही नहीं जरा तना के हमारे भाई तो लइका 2 मिनट नहीं था रुआ पैदा का करे कैले हुए हम ही पैदा कनी हां अरे तो साहब तू ना पैदा कैले हुआ त के बा क्या गला अरे का हटा लइका के मारे बरम्बार हटाई बुढ़ा एकदम सोनाक न गइला बुढ़ावा आई का बोल दे नुआ नहीं सुना का हम पैदा कनी रे अपना मन को काम का कर रहा है ई क्या कहता ना माई बरम्बार कहता ना इनकर माई बाबू पढ़ावला ना लिखावला का इच्छा वाला का दीक्षा वाला ना लोग देखला ना ब्लॉग देखला ना कोर्ट ना कचहरी
मुंह देखी तोरा मुंह देखला पेट भर जाई ओकरा भी 10 गो आदमी बाड़ा तो तोहरा भी बच्चा बाबूजी लगे ना रहन बाबूजी के चिन्हता काहे नहीं खिचाना हर चीज के बाबूजी के धारा काहे नहीं धान क्या हो रहा है हम बाबूजी के चिन्हता ना बाबूजी के नहीं चिन्हता ए माई देख तुम समझा दे कि तू जाके न तुम घर छोड़ के भाग हम आई ना को दिन घरे ना बाबू अरे तो घर छोड़ के दी बात जा चल जा घर छोड़ के हां हमर लइका हटे के हो गई पर्दा कइले बानी ओकरा के घर छोड़ के भगा के तोहरा के यहाँ के लेके हम चाटब हां चाटी है लोग मुंह लेके तू तो अपने लगा के पछ मत लेवल के कह देला देखा माई के मत बोलो तोरा चढ़ावाली बिगड़ गल बा हम कहत माई के मत बोलो मारा चाहे हमार दुलारुआ एक का घंटा तेरे माई के मत बोलो और बैठीन की ना तो का करबे मरबे मरबे अरे बाबूजी हो गए उन लोग से मत लगी छोड़ी उन लोग के ले जा बाबूजी के ले बाबूजी के दिए दिखाओ हां तो ले ही जाई लाल शर्म तो पाना अरे सुना बुढ़ा तहार जमाना रहे तहार जमाना में कहते चुपचाप घर चल जा ए बाबू ना जाई तो का करबे ना तो तू ए जला कर हम ही चल जाते हैं जिले आ जाई ना तू कहां जाई ना गइल हमर लइका ना सार पसार के दुना जना रहा जा लइका के लेके जाता पकौड़ी छान के बुढ़ा के खियावा जा हमार से बबुआ गइबे कइलन तोहरा बबुआ बान ना देखिला कब जाला देखा बबुआ कर दे रे नु ऐसा ने हमने खिचा कि हमरो बबुआ कर ए हमार तो बबुआ के जमाना कुछ और बा तोहरा जमाना कुछ और आई तू देख ली हां तार बबुआ का गति करियन तारा के जैसे हम कहते बाबूजी हमरा का बोलते नी तोरे तरह चढ़ा के ना रखी समझदार है पढ़ा लिखल बिया हम चढ़ावला नहीं की हमार बबुआ सभा में रहे वाला हवा हां तोरे तरह अंगूठा ना तोरे पूरा खानदान के तरह अंगूठा छाप ना बिया अंगूठा छाप हमार बबुआ कोले रहत तो बबुआ जमा 5 गो सभा में ना रहितन ससुर के नाती के जब स्कूल लेके जाई छोड़ के आई तो वहां से बस्ता लेके भाग गया कौनो को मार के कपारा फोड़ दे सार नहीं तो पढ़िया ना जब ना पढ़े लिखे के रहल तो ना पढ़ना अब का पढ़िया शादी भइले के बाद बताओ तो ना बड़ा बीए पास बिया ना है काई है दुआ पे के नाचतिया हाथ ना आदमी के देखावतिया उ देखावतिया लड़का ना खिलाई से का करी उ लड़का खिलाई उहे कर लेगा खिलाई उ कोट कचहरी दुनिया जहान चारे घुमाता फिरता लड़का खिलाए खातिर के ई ना खिलाए तू ना हम ना खिला सकने लड़का अरे तो लड़का खिलावे के चाहिए नो रो लेकिन ना रे नहीं तो नुका से कहनी हां चल भूख लागल हमरा खाए दे ला आ गई ना भाग के जा पक मत चल हां ना खाना दिल अरे भाई बरंदार देखिनु गिर के मर जीवन कहियो एही में बरंदार का हाथ बुढ़ाऊ के नट चिला खटिया तोड़ देलन खटिया पर ही ना कि बैठा दी तो तोड़ देलन कर भाई मानत नहीं खा ला भगला नु हाथ में तोड़ ला नु तोड़ हाथ गोड़ ले जा घर के ले जा घर रे अरे भाई ये बाबू करता है ढाले बा फटी घर के चला घर आराम करयो आई वो घर बता दुनिया ई लइका जवाना करवा करे पूरा किस्मत करम फोड़ देलास हे भगवान नमस्कार प्रणाम गोड़ छुके गोलातन भैया हम विवेक श्रीवास्तव सौरू जी आप सब जैसे प्यार बनल बनी वैसे बनल रही ऐसा ही होई जे अपन बाल बच्चा के ना खिलाई तो एक दिन पहचाने से इनकार कर दी तो अब हम नहीं खिलौले से हमरा भी नहीं खियावत तो कहते चल कि धार लइका का हम का करी यार। नमस्कार प्रणाम हम अनुप्रिया दुबे वो सबके गोड़ छुके गोड़ लगत नहीं वीडियो देखिए और कमेंट में बताएं कैसन लागल और अभी तक जैसे अपन प्यार आशीर्वाद बनैले बनी उम्मीद करते नहीं आगे भी बनैले रखे तो यही से नहीं विदाई अगला वीडियो में हमने के पूरा परिवार फिर से मिल जाई। जय हिंद जय भारत जय भोजपुरिया समाज।